लेबो घुमका, लगाबो ठुमका, कमर ह मोरे हो गया दिल का कुटका कुटका, लगे पचासों। जतिक जान के हो, ततिक जान के मटर मटर कर। तुला देखे ला हो का गड़े ला? हे, गड़े ला नहीं बोलना। ये का करबे रे? दिमाग खराब हो देखबे ते। ये का करबे? तोर दाई ला सास कहां ते? हाँ, तन तोला डौका कहूं ना रे। कान में तोला चूरी पहनाऊं ना। खटिया नहीं रेंगाय वा, पतिदेव हस्बैंड बोलते हैं। साहब, क्या बात है? साहब, आप ऐसे मत बोलो साहब, हमला एकदम से डर लगथे जी। डर? हाँ। किस बात की डर? यार, मैंने सोचा नहीं था कि तुम मेरे साइड में यूं ही मिलो और हमें तुमको देखते ही प्यार हो जाए। जी तो चाहता तुम्हें देखता रहूं, देखता रहूं, देखता रहूं, देखता रहूं। I love you. Okay, I love you. I love, I love you. मेरे को अच्छी नहीं लगी। मेरे को एकदम अच्छा लगता है। नहीं, I love you का मतलब क्या होथे रे? I love you का मतलब मैं नहीं जानूं। क्या? I love you का मतलब ये होथे, क्या? सूत के उठो, दू दू झन भैंसी गोबर डालो। खोल दिया इडियट कहीं का। पूरा दुर्गंध करे ही आजकल। दुर्गंध नहीं करे वो, एकदम महमहात। चल भाग कमीना। सुनो, हाँ साहब। यार, मैंने सुना है कहीं आसपास में मेला हो रहा है। हाँ साहब, हमारे ये बालोद में कल मेला होथे ना जी। अच्छा, बालोद में मेला हो रहा है, हाँ। तो एक काम करोगी, कल दोपहर 2 बजे मेला में मिलोगी? कल दोपहर 2 बजे मेला में? हाँ। ना बाबा ना। क्यों? साहब, हमार माँ बाबूजी मन आन नहीं दी जी। Why not? तुम जाओगी, क्यों नहीं आ सकती? आओगी? हाँ। पक्का? सच में? पक्का? जा ना, यहाँ चाकर के अंडा रोल खवाही। ए, हेलो, क्या नाम बताया? रेगड़ू जी। हाँ, रेगड़ू, रेगड़ू। देखो यार, खाना खाने का समय हो गया है। समय हो गया ना जी। और मैंने सुना है कहीं आसपास में मेला हो रहा है। बालोद में होथे कथे। इसीलिए मैं चाहता हूँ कि ये साइड बंद। इसीलिए ये साइड बंद, अब ये साइड चालू। ऑल टोटल बंद। जी, ये वो ये। ए, काय रे? खाना खाए के छुट्टी। आई तो 12 बज गे रे गुरु। नहीं देखा मोर कांटा ठाड़ हो गे ते। काली काम बंद। आई काली काम बंद। का वो? आई तो काली कहाँ जात हस रे? ए दे बालोद में काली मेला हे कथे। आई त तहूँ जात हस रे। वाह, तो वो मोला पिए खाए ला मिली, होल्लड़ करे ला मिली, त का मैं जाए बर छोड़ दूँ? आई त का में जात हस रे? मोला के हे? हम तो हमर साइकिल में जात हन वा। त महूँ लेगबे का? त मैं कैरियर नहीं हे त। आई, आगू डानी बैठा रे। टूरी मन मोर साइकिल के आगू डान बैठथे ना, हाँ? तान मोला गुदु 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 लागथे। गुदु गुदु कथे? जाबे छो, हाँ। अउ जाके वो मेला में कैसे करबो? कैसे करबो रे एकड़ू? सोले के का कद्दी पीबो अउ पटकी पटक पीबो। बड़े वाला झूला झूलबो, इतना झूलबो, इतना झूलबो, त गटर के नाली में फद ले गिर जाबो। कहाँ के देखूं? अरे। अउ उठ के कहाँ जाबो? कहाँ जाबो रे? बड़े बड़े मिठाई दुकान में जाबो। जलेबी, बतासा, आलू गुंडा खाबो रे। आलू गुंडा खाई, देखबे टुरी हा गैस के मारे, हे दाई, हे बापा करत। अरे हमला नहीं होय गा। ओकर ले ऊंचा वाले मिठाई खाबे। का मिठाई? ये बड़े वाले नड्डा खाबे। आई, कसे गंगा जा? तुमन कहाँ नड्डा खाए जात हे? आई, हम तो मेला जात हन गो। आई, मेला जात हस? काय? गंगा जा। ये वाले हे। अब अतिक जाने तोर ऑफिस के पानी नहीं भरा हे। पानी बात ला के रे गुरु। हाँ? इचे के काकर कुकुर ना, काकर कुकुर गा, मोला देखिस त अब्बड़ भूकिस हे। मैं वहाँ डबा गे होते। मैं जान डारे हूँ काकर कुकुर हे ते। काकर? वो भंडारी साहू घर के हरे। वो भंडारी भैया घर के? हाँ, टुरी मन ला देखथे ना ते अब्बड़ भूकथे। आई। अब मोला कोई देख पात नहीं हो। हाँ। कुकुरे बन के काय काय करत? ऐसे करत भागथे। आई, काबर हे? एक दिन बैठे बर गेंव, हाँ? कुकुर के कनपट ल देंव, तिहाँ मोला डर रथे। हाँ, गंगा जल, हाँ? अभी बहिनी त जाबो, आई। पैसा धर के आबे गो। तोर कर तो पैसा मोरो बा पैसा धरबे ना ज्यादा ज्यादा। तोर बहिनी धर रे। बेबी तू निकल तो, मैं अपने बंदे लोगों से संभाले पहुंच रहा हूँ। टाटा। टाटा। Hi do do do. चल रे। डूडू वाले दुनिया के मनखे मन ला उल्लू बनाथे गदहा गतर के। साहब। क्या बात है? मैं जात हूँ जी। तुम जा रही हो? हाँ। आओगी ना? हाँ। पक्का? सच। क्या हुआ? गड़गी बमरी की काटा। बेटा, आही। अरे कब आही? आही भाई, आही, आही, अरे आही। सब ए दाई, दाई, हम तो सीख गेन या। एक दिन में वो। आई, माटी बने खनाइस बेटी। वाह, माटी तो खबाखब, खबाखब। हाँ, ते लइका का खा सो। मोर, मैं होशियार, तैसे मोर बेटी होशियार। एक दिन में कमाए बर सीख गे ना वो। मैं फट ले सीख जात हों ते। काम अच्छा होही बेटी। अरे दादा, काम बढ़िया होही गा। हाँ। ए दादा, हाँ। काली जुवार काम हा बंद रही गा? अरे रहन दे, बंद रही ते। चलो घर के काम देखो। वाह, ये बालोद में मेला हे अउ मेला में महाभारत करवाथे गा, महाभारत। महाभारत? हाँ, त हमन गंगा जल मसा महाभारत सुने जाबो कातेन गा, बालोद। महाभारत सुने जाबे? हाँ। माधुरी, आज के जमाना टेढ़ा हे बेटी। जवान लइका रात बिकाल के जाए के मत जा। नहीं दादा, जाहूँ गा। मत जा बेटी, मत जा वो। प्लीज दादा, जाहूँ गा। अरे मत जा कहा तुम्हें। अरे जा ना। अरे लइका महाभारत सुने जाहूँ दादा, मत जा बेटी, मत जा बेटी। मुड़ी चल, हाँ, मुड़ी अरे लइका नानुक हे, अइसे रेंगत रेंगत खोर गली में भुला जाही। मोर बेटी पढ़े लिखे, अच्छा बुरा के मोर लइका ला ख्याल हे ना माधुरी। दादा। मोर बेटी महाभारत सुने बर जाही, सुन के आके ज्ञान के बात ला तोला बताही। वो खोवा। ए टुरी। काय का? जय जोधर फड़ाक ले दे हो। चल घर ले जाबे। ए, पाँव परत फूल बाबू, पाँव परत। सुना, कहाँ जात हो? अई मेला जात हँव गा। मेला ना जा, का हमर का झमेला करा? अब गंगा जल हे गा? वहाँ करी बदर गे। अब फूल दाई हे? बालक गे नहीं हे, चल, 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 चल। पाँव परत फूल दाई, पाँव परत। खुश रह बेटी, खुश रह। कइसे आते आते, जाते जाते हमर घर मा बइठत नइ हस ओ? आई, फूल बाबू नहीं कथे। कोन कथे? फूल बाबू हा। भुरभुरहा नहीं तो। अरे जाहो के रानी। हमर घर में हा, त लइका त झूठ बोले। जाहो के ना। घर आ रे। गंगा जल। गंगा जल। सीताराम गंगा जल, सीताराम या। सीताराम हो गे नहीं। चल टुरी, जाओ। आया गंगा जल। अरे ओला जान दे ना। ए दादा, हाँ। हमला मेला जान दिन गा। हाँ। अगर कोई मेला जान देबे ना, त मेला ले हमन तोर बर चोकोबार लाबो गा। हाँ, चोकोबार। ए माधुरी प्रीति, हाँ, तुमन कहाँ जाना हे? मेला। मेला में जाना, फिकर मत करो। पैसा लगा 3000 धरे, तिजोरी चाबी मोर करा। तुमन गंगा जा मेला में जाना, अपन का दुकान में अच्छा से शॉपिंग करके आना। जा बेटी, हाँ। ए काय हे? वाह, गठान हे वाह। गठान हे? कति जान पारे वाह? ए दाई, मैं नी पारे हों दाई। ते नी पारस? आहा। पारी ते मैं जानत पारी ते जान रे। हौ। ओकर नाम बता, रोघानी कर खून के गड़िया हूँ। मने तोर बस सगा नी उतरत हे। सही घो बुढ़ात हस। हाँ। आज के भगवान हम मोर सन पारे। चल जीबो खाबो। मैं सही का बुढ़ात हूँ, त भगवान हा तोर सगांठ ल जोरे। जीबो खाबो। हाथ रे, हाथ रे, रोगहा टायर कलर के बिलवा तोर मुर्दा रेंगे थे। देखत हस या? मंगई न बानी, रोगहा छठी धान गोड़ कर छठिया। ए लड़की। काय रे? इसमें जो गांठ लगा हुआ था, कार पुदा काबर नी पुदा ते? त का मैं अलवा जला घर के आदमी हूँ? कतिक बड़ घर के आदमी हस? कहत लगे करोड़पति। करोड़पति। चुप। मालगुजार। मालगुजार। माल ह निकल गे। गुजारा मन ह चलत हे। अब हमर खेत देखो, चक खा देबे। खेत ला देखहूं त कइसे चक खा जाहूं? अरे नजर भर देखबे ते नी दिखे। नजर भर देखहूं त कइसे नी दिखी? देखहूं कथस वो। तारे। त ये कले कहाँ दिखी? तारे। ओ नाली पाले दिखी। ओई। देखहूं कथस ते चल देखा ले चल रे। देखो। ले आ, आत हस वो। आत हंव रे। ओ, ते कले मुजगहन वाले मन ना, जइसने रमान सुने हे, मड़ई म जइसने खा हे, तइसने रस्ता म मड़ा हे। रोगही, रोगहा। हाथ रे रोगहा, तब तोर जूता म हो गे। हाँ, त जूता म ध्यान मत देना वो। ए मोर में ध्यान देना गा। वहा दे, बोर, वहा दे, बोर। नास रखा दे। दुरिहा ले बताती दई, ते मोर ऊपर चिपक के, वहाँ दे बोर, वहाँ दे बोर। ओ बोर देख कथों, ते मुक्ति धाम ला देखथस, ओकर रोपा ला देखना। ओ पला, वहाँ दे। बड़े बहरा। बड़े बहरा। ओकर ओ पार के। ओ पार के। नाचू टेपरी हरे। हत रे, हत रे, तोला गाड़ा दे। देखत हस बहिनी, मार बड़े जा घर के आदमी तइसे मारता नहीं आके कहत हे, वहाँ दे। बड़े बहरा। बहरा। ओकर ओ पार के। नाचू टेपरी हरे। टेपरी धान ला 12 साल ले खाबे तेन उरके। कइसे नइ उरकही? गरीबी रेखा म चाउर मिलत हे। एसो हमर धान हंसिया ते हंसिया, हार्वेस्टर नइ लू सकी। हार्वेस्टर कइसे नइ ले सकी? खेत ह गीला रिहिस। जाके सटक गे। पूरा धान लही कर मंगा। मिंजे बर। मिंजे बर। 11 ठन ट्रैक्टर लगा, 11 ठन। 11 ठन। दू ठन चलिस, नौ ठन बिगड़ गे रिहिस। जब धान ल नापेन, पछीना के मारे चोरो-बोरो होय। त का धान ए रे? 420। त कतिक होही? 12 काठा होही। वहू ला तो मुसवा खा दिस वो। ते रे, ते मोला बिहाव करके लेगहां कथस, त खाबो काला? मुसवा ला। अरे वो चले गेन यार। हाँ? गहूं का दर्रा, हाँ? चरोटा भाजी, टोरबे सिराय नहीं। कतरो खाबे तले पेट ह पिराय नहीं। मंदिर में जाबो अउ फटाफट बिहाव करबो। चल, चल। जल्दी आ। हे दुर्गा मैया, मैया। टूरी खोजे में लचका गेंव, मिली ते धरसा में, ए कुलेसरी। रोक। तो ना लेना तो सुन नहीं, तो आम के धुआं बता दे। याद है, मंदिर है। मंदिर है। का कंडी ले? रूपा में देरी कर सकत मोला सुन। और से किया? देख तो एमे भगवान का व्यवस्था करे। आई, देख तो देख। अरे, ये आधार है रे। हते, तोर कइसे चिकचिकात हे? तो हरे। रहत मोला देख, हाँ? मोर कइसे निचट कोच रहा हे वो। तो वो चिकचिकात ना, चल मोर नरी म डाल, एक कोत रहल तोर गला म डार हो, हो गे बिहाव खतम। ए हार ल तोर गला में डार ले, हो, ले, खुसेर। ते मोर गला में डार बे। खुसेर। तन हो गे बिहाव। ले, निंगा ना हो। हत रे, हत रे, राव घा माचा डेवा खत खुरा तोर खटिया रहिए ते। देखत हस या, मैं कइसे दिखत हंव, कइसे दिखत ना, गेड़वा तेल देखत हस। आज 24-25 रात हो गे, रोगहा नहाय नहीं हे। आज भकराइन, भकराइन बच्चा आथे बहिनी, एकर से बिहाव करहूं या। ए गांव में मैं छांट के डौका बनाहूं, फेर थेथला रेचका सा का भूसा दी। कस यार, मोर किस्मत में टूरीच नहीं लिखा हे का? ए लड़की, काय रे? अरे तुमने मुझे इनकार किया। अरे जा, जा। और वही तो तेरी भूल है। हाँ। और तुमसे कहीं अच्छी बेशरम का फूल है। अई, त जास निरखोढ़ा बंगाला। अरे मालिक का गाड़ी, ड्राइवर का पछीना। तोर ले बढ़िया एक झन अउ हावे ना, टूरी हसीना। अई, तो हसीना के पीछे में नी जास रे रोगहा। ए हाथी पाँव ले मन लोग लइका होही नी हो। ते काला जान दे फैशन ला रोगहा। रोगही किरही तो रोना परे साले भी आजा। चुप बे साले। लड़की फंसाने का क्या आइडिया लगाया था लड़का? लड़की होशियार थी, लड़के को बेवकूफ बनाकर चली गई। खैर कोई बात नहीं यार, अपनी वाली भी आने वाली है, लेकिन अब तक क्या आई क्यों नहीं? अरे इतना बड़े भीड़ में कहाँ ढूंढता फिरूं, उससे अच्छा है कहीं बैठकर उसका इंतजार कर लेता हूँ। वो लड़की है पतली कमरिया, बाल चुनरिया, लेडीज साइकिल के चलाने वाली। ते देखेस का नरबदिया? वो टूरी लो, वो टूरी, ये कहाँ के झन हाथी पाँव कारी थे, बुड़गी छेरी, मसाला कच्चा। अरे वो लड़की, हेलो, एक्सक्यूज मी। अरे यार, सॉरी, सॉरी, वो तो हो ही नहीं सकती, सॉरी। अरे, ए टूरी ला तो मैं खोजत हूँ, अउ ए टूरी हा टूरा ल खोजत हे। मामला कुछ ना कुछ तो गड़बड़ हे। दाल में काला, मिर्चा मसाला, देखना चाहिए आगे आगे होता है क्या। अरे वो लड़की, हेलो, एक्सक्यूज मी। अरे यार, सॉरी, सॉरी, वो भी नहीं हो सकती, क्योंकि वो तो लाखों हजारों में एक है ना, वो तो हो ही नहीं सकती। लगथे या साहब ना मोरेच इंतजार करत हे, कतका जाग बेटी बहिनी, कतका जाके नहीं, ओला एक इशारा करके देख लेथों। हाँ? अरे यार, कुछ तो गिरा, कहाँ से, कैसे? हाथ रे साले जोजवा, जब टूरी ओला से में इशारा मारत हे, तइसे खाप ले देखतिस नी, जानवर के भांवर कीरा चाबे हे तइसे। हट, हट। वो टूरी मोला कोई इशारा करतिस, अति जाने तीन घाव पप्पी ले डारतेंव। डूबना है, समुंदर में डूबो, किनारे का क्या जरूरत है? प्यार करना है तो दिल से करो, इशारे का क्या जरूरत है? वो रोगहा, वो टूरी के इशारा नी समझे, मोर इशारा समझही। ये बड़ पथरा मारहूँ, नाली डहा भागहूँ। ए, पथरा मारहूँ ते तो एकर मुड़ी कान फूट जाही। एला कामे मारों? हाँ, मोर कर तो हे दू ठन अंडा। बेटा को दो गाड़ दूंगा, सुबह तक मेरे को दो चीज देगा। ये है मेरे पास में दो गार, चल बेटा तोर मुख ला टार। ये है ना मेरे पास में दो गार, दो अंडा, इसको देता हूँ रे करम झंडा। यार, कहाँ रह गया लड़की यार? परेशान हो चुका हूँ। अच्छा, परिचय। छी, अरे यार, क्या हो रहा है यार मेरे साथ में? जब से यहाँ बैठा हूँ, कुछ ना कुछ हरकत हो रहा है। अरे भाई, उसी को लड़की बोल देती, "सर, मेरे को नहीं आना है" करके। पिछले 2 घंटे से यहाँ बैठकर उसका इंतजार क्यों करता? अच्छा बेवकूफ बना गई लड़की। इला तो बताता हूँ मजा। लतिया, साहब ना मोला अभी भी नहीं देखे। एक इशारा और करके देख लेथों। ए, टूरी चप्पल में मार। ओ, तो तुम्हारी हरकत है। हरकत? और नहीं तो क्या? का हरकत साहब? यार, मैं पिछले 2 घंटे से यहाँ बैठकर तुम्हारा इंतजार कर रहा हूँ और तुम वहाँ खड़ी होकर के पत्थरबाजी कर रही हो। आप पिछले 2 घंटे से इंतजार करत हो? और नहीं तो क्या? और मैं तो मेला में आप ला यहाँ वहाँ ढूंढे हूँ, आप कहीं नजर ही नहीं आए। अच्छा जी, लो कर लो जी बात, बहाना करना तो कोई तुमसे सीखे। नहीं साहब, जब से यहाँ से मैं काम करके घर में गई हूँ ना साहब, तब से घर में मोर एक पल के लिए भी दिल नहीं लगे। बार बार तोर याद सताए, बार बार तोर याद सताए, तोर इतना याद सताइस कि मैं तोर पास दौड़े चले आ गई साहब। अच्छा, जब ते यहाँ से अपन घर गेस, तोला इतना याद सताइस, इतना याद सताइस कि ते दौड़े दौड़े मोर पास में आ गेस। हाँ। अउ सुनत हस? का? जब ते यहाँ से अपन घर गेस ना, तो तोर अचरा मोर तीर बार बार लहरात रहिस। सच में? अचरा में बांध ले, माया में छांद ले, अचरा में बांध ले। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। महाभारत ठसा परत हे। परत हे। चुप। मैं यहाँ महाभारत होथे कहत हँव, तो रोगही रोगहा मन के शूटिंग चलत हे, शूटिंग। टीवी वीडियो देखने से आँख खराब होता है। होता है। अउ टूरी के लुगरा ल तीरथे, हमर दिमाग खराब होता है। तुँहर सत्यानाश होतिस रे भाजी पाला हो। साहब। क्या बात है? हमला यहाँ मिलना अच्छा नहीं लगे जी। आपने ठीक ही कहा मधु, ये हमारी चोरी छिपी मिलना, ये अच्छी बात नहीं है। तो एक काम करोगी? का? कल 12 बजे मेरे रूम में मिलोगी? कल 12 बजे रूम में? हाँ। मत मिलो रूम में, तुमन मिलो धूप में। साहब, आप आए कहाँ से जी? यार, तो तुम्हें पता नहीं है? नहीं तो। अरे भाई, मैं रायपुर शहर से आया हूँ। अच्छा, आप रायपुर शहर से आओ? हाँ। और हमार मुजगान में रहते कहाँ? अरे बाबा, तो तुम्हें ये भी पता नहीं है? नहीं बाबा, मैं यहाँ वहाँ मिले हूँ, लेकिन आपके नाम पता कहाँ पूछे रहे हूँ? देखो, वो जो सामने बोरिंग दिख रहा है ना, उसी के जस्ट सामने रहता हूँ। अच्छा, वो बोरिंग। वो बोरिंग, वहाँ पानी खतखुरहा निकलथे नवा। तो आओगी? हाँ? पक्का? सच में? और बात है। पान है मसाला, पिपरमेंट क्या करेंगे, कहा सिया राम। जय सिया राम। तुम दोनों का प्रेम है, झोलटू राम क्या करेंगे, कहा सिया राम। जय सिया राम। सूत रे सिया राम। सूत न रे महंगू राम। ए, माधई दाई। आई काय माधई दाई? यहाँ दे मंझन हो गे। अउ टूरी महाभारत सुन के। अरे का बही? ये का लइका नहीं है, महाभारत टिट्टी, टिट्टी, देखो। तुम्हारा रात ही काबर किमिर काबर होता है? तोरे नाम लग के बेटी, ते समय में घर में रात तोर दादा मोला अब्बड़ खिसियाथे। आई, अभी महाभारत बंद होइसे, तब तो आत हन। थोड़ा बताओ। अभी बंद होइसे, अभी। आई, अभी बंद होइसे दादा, देखइया मन के अब्बड़ भीड़ लग रहिसे, अब्बड़ भीड़ गा। अब्बड़ भीड़। अब्बड़ भीड़ गा। ता का कथा चलत रही बेटी? वाह, कथा मस्त धार्मिक जगह निकली। हाँ, हाँ, अरे, बता, बता, बता बेटी, बताओ। कथा ला? हाँ, हाँ। बताओ। बता ना। ऐ कथा ह दादा। कथा ह दादा? ऐ मैं भुला गेंव तइसे लगथे दादा। कते काला सुने बर गे रहे रे लइका? वो, अइहा, ये का कथे वो? ये दादा। ये कहाँ ला के ए दादा कथे हो? ए, मामा। हाँ जी। तुंहर घर चाहा रांधे हो? चाय रांधे नहीं भांचा, चाय ला बनाथे नहीं। नी चूरे हो? चूर गे हो। एक बाल्टी देव तो। हाँ, हुक्म भांचा। बहिर ले निपट जाते हो। चल भांचा, जाने मारा शरीर ला जागरण हा, तइसे मारा चाय चाय गोठियात हो। महाभारत सुने ल गे रहे। अरे माधुरी बीत गया इस भांचा। ऐ कच्ची तक, हाँ? तो महाभारत सुने गे रहे। तब मैं तोला कइसे नहीं सापड़ा? तुमन बालकनी ला चढ़े रहे हो का? वाह, हम तो अपन शरीर में से सबको कोई आगू में बैठ के देखत हे, नहीं पूछ रहे, सब कोई बैठे नहीं है, देखत रहे नहीं। तभे तो तोला नहीं सापड़ा। हाँ? अउ कहाँ सापड़ा ते ना वो? का? एकदम भीड़। वाह, वाह। लटकी खिलात गा। वाह, भाई। चपकी चपका। वाह, भाई। ऐसे तिरिक तिरा होय नो। ए भांचा, हमर घर टूरी ल पूछत रहे, का कथा चलिस कहिके, भीड़ भड़ाका भुला गे कथे। ते जानत होबे, बता ना गा। मैं कथा सुने ल गे रहे हंव, ते नहीं जानहूं। अरे बता, बता रे, बता। हाँ, ये करके धरे रहिन हे। ए भाला। अचरा में बांध के, मया में छांद के, छंदा जोत और मया के कते महाभारत ले थे का तोर मया के बंधा वाले। मजे ना, हाँ। ये भांचा कोनो गलत बात नहीं कहाथे। हाँ। आजकल रामायण वाले भैया मन, महाभारत वाले मन, हाँ। बड़े बड़े पंडित महाराज कथा प्रवचन कथे ना, हाँ। सुंदर का गाना बजाना करके लोक धुन में गाथे, तबे जनता बैठ के बात ल समझथे ना भांचा। ये साले घर के कहीं चला नहीं जाने। ए जी, ए, हाँ? ये तो लोग दोनों के कथा का चलत रहिसे। मार्मिक जगह धरे हे। हाँ, हाँ, बता। माता कुंती हाँ। कुंवारी रिहिस। अच्छा, अच्छा। तब वो कुंवारी में ना हाँ, सूर्य पुत्र करण अवतार की कथा। आधा सीसी के कथा। ए भांचा, करण अवतार के कथा चलत हे, ये दारी तोर मामी सन हमू जाबो गा। तोर किस्मत नहीं है। कइसे भांचा? महाभारत बंद हो गे। के दिन के रिश्ता हे? 3 दिन के। ही। तोर सुने के विचार हे। हाँ। मामी, मामा, हाँ। ओ महाभारत ला अगर ये मुजगहन वाले मन ह नहीं लही, हाँ। अकेला मैं लहूं अउ तोहर बीच दुवार में होही। हमर घर में? मैं पांच ठन नरियर चढ़ाहूं। बने करे भांचा, बने करे हो। त तुम चढ़ोतरी के व्यवस्था करो, मैं घर जात हूँ। अरे खर्चा ल हम नहीं डरान गा। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। लगथे महाभारत ला सुन के भांचा घलो मन हरा गे तइसे लगथे माधुरी दादा। हाँ तो ठीक है, घर में महाभारत होही, खर्चा होना चाहिए। अच्छे हो। चल लेन देन करे ला हम बालोद जाबो। टूरी ल बता घर ला साफ सफाई अइसे, ये माधुरी। कायदा। घर में महाभारत रखे हन बेटी। ये दई महाभारत हे। हाँ, का बोल निमंत्रण बा हमर घर में बस सगा पहुना ही। हाँ, इसमें देखा ये मना। हाँ, एक काम करे। का? तोर ददा संग में हम जाथन बालोद। बालोद? सामान ले बर या। हाँ। अगला तो सबो काम ला करबे, लिपबे बहारबे, अउ दूनों टंकी में पानी भर दे, हाँ? ले दाई, मैं दोनों ठन टंकी में पानी भरहूँ। ले जल्दी आ। ओ, दुर्गे, पता नहीं ये चपरासी का बच्चा आया जी, नमस्कार साहब। क्यों रे नमस्कार के बच्चे? जी। रूम को खुला छोड़कर कहाँ चला गया था? घूमने को गया था ना जी। घूमने को गया था, कुछ काम करेगा? करता हूँ ना सर। देखो यार ध्रुवे। जी। तुम तो जानते हो ना, साइड में बहुत ज्यादा काम हो गया है। बहुत ज्यादा जी। इसलिए मुझे थकावट लग रहा है, बिस्तर लगाओ, आराम करूंगा तो मुझे अच्छा लगेगा। साइड में काम है। वही तो, वही तो, तुम बात को समझते नहीं ना। अरे यार, मैं कुछ गलत तो नहीं कर रहा हूँ? वो आने वाली आएगी और ये बेवकूफ चपरासी, नो, नो, नो। अरे वो ध्रुवे। जी। लगे बिस्तर? लग गए। एक काम करो, ये फाइल पकड़ो और तुम जाओ ब्लॉक ऑफिस। बालोद। बालोद। जी। डीओ साहब से साइन करा कर लेना, उसके बाद नया साइट देख के अपना काम चालू करो। ओके जी। तब तक मैं चाय की दुकान से आता हूँ। ठीक है जी। अरे! ए, सरजू। काय का? मैं हा सुध भुला का यार? का? मोर तो कांटा मन ठाड़ हो गया। अरे? अब मोर घड़ी 12 बज गए। अब 12 बजे को का टाइम है, ये टाइम तो छूटना नहीं चाहिए। जिफरान तक भाग। भाग। महाभारत बिल्कुल चालू होय का यार? का जी? अउ काकर कथरी? ये! वो हमर का सियान दाई जठना है। तोर सियान दाई कहाँ है? वो नाचा देखू के जगह पोगरा दे, वो मिठाई ले गे। वो मिठाई ले कही ना, अउ मैं सुते रहूं, तेले से कोचक के उठाही। तोला बाहरी मुठिया में ठठाही नान जान। खटिया में आना, बत्ती ल बुझाना। महाभारत वाले तार ला टूट के कथे, टूटन दे। टूटन दे ना। काकर कथरी ते में कौन सुतन दे। सुत। सुत रे फलाना। आई, चल यार, दाई बोली कि दोनों ठन टंकी में पानी भर के रखबे बेटी कहिके, अउ साहब का बोली कि 12 बजे मोर रूम में मिलबे कहिके। काबर? ओकर रूम के सामने बोरिंग भी है, पानी पानी भी ला लूं, अई बहाना मोर साहब से मुलाकात भी कर लूं। चल तो यार, मोर साहब ना मोर बेसब्री से इंतजार करत होही। ले देखेगा भैया, साहब मोर बला ले, अउ कैसे अकेला सुत गे गा? आइए साहब। आई, अउ तुमन कैसे सुते हो? चित्ता। हाँ? चित्ता। आइए साहब। क्या है? उठो ना। रुको ना। छी भाई, आप ऐसे नहीं करो तो हम घर चले अरे जाबो। नहीं, नहीं, ऐसे करो ना। का? मेरे नजदीक में थोड़ा चिपक के बैठो ना। वाह, हमला डर लागथे। अरे जी। तुम क्यों डरती हो? मैं जो हूँ ना। ए साहब। क्या है? उठो ना। तुम टमारते हो तो मेरे को अच्छा लगता है। तब उठो ना जी। रुको ना। ए साहब। रुको ना। ए साहब। रुको। ए साहब। मैं 376 में मैं पकड़े गे मर जाता। अरे यार, ये आदमी इधर से कहाँ से आ रहा था, इधर कहाँ चला गया? पता नहीं, लोग देखकर चलते, आंखें बंद करके, समझ में नहीं आता भाई। हो, गुंडी इधर है तो फिर गुंडी वाली किधर है? मतलब यह है कि गुंडी आ गई है तो गुंडी वाली भी कहीं ना कहीं होगी। Oh, I like it. तो तुम यहाँ खड़ी हो, क्या खूब लग रही हो, एकदम नई नवेली दुल्हन की तरह। हाय, क्या हुआ? जी, आप एकदम धोखेदार हो साहब। धोखेदार? मैं कुछ समझ नहीं पाया। काला नहीं समझू, मोला बला ले रहे हो, अपन खटिया में कथे दूसरा सुता दे रहे हो। इम्पॉसिबल, ऐसा हो ही नहीं सकता। सॉरी से साहब, एक आदमी सॉरी से हमर जीव अभी धक धक करत हे। ओ नो, फिर तुमने क्या किया? फिर का करतेंव दाई, आप मन लोग के ओकर तीर में जाके बैठ गेंव। अरे यार, फिर तुमने क्या किया? हे भगवान, वो आदमी अपन शकल में जो कपड़ा ढके रिहिस ना, हाँ? वो जोर से खींचे हो, तब मोला देखे वो दुरिहा भगा गे। Oh my God, मेरी तो जान ही निकलते निकलते बच गई मधु। हो गए कोई अनपढ़ गंवार, तभी मेरे क्वार्टर में आया था। हाँ साहब, वो तो वैसे भी लड़का पगला रिहिसे, तब तो हमार बात बन गई जी। अगर कोई दूसरा आदमी देख लेतिस, हमार माँ बाबूजी के पास में शिकायत करतिस, तब का करतेंव? अरे यार, अभी शिकायत हुआ तो नहीं ना? नहीं साहब, ओकर से अच्छा आप हमर से शादी कर लो ना। शादी? यार, तुम भी शादी के पीछे पड़ गई। देखो, अभी दो चार बातें, दो चार मुलाकातें, यही सब कुछ तो है। अभी से शादी के पीछे पड़ गई। भगवान जल्दी मोला नहीं, जल्दी मोर घर के मन ले अच्छा से रिश्ता आ जाए ना, तो इही साथ शादी कर देबो कथे, तब कैसे करूँ? अच्छा, तो जल्दी मेम साहब को नहीं, तुम्हारे घर वालों को है। हाँ। रहा है। आपकी प्रमोशन होती? हाँ। वो भी कहाँ से कहाँ? अरे भाई, अब तो हेड ऑफिस रायपुर जाने के बाद ही पता चलेगा ना। तो आप रायपुर जाते हो? हाँ। कब जाते हो रायपुर? अरे भाई, कब की क्या बात है, कल 9 के बस से जा रहा हूँ। कल 9 की बस से? हाँ। अब मुझे आपके साथ जाना है। देखो, अरे भाई, यहाँ से दूर मैं रायपुर में जाऊंगा, ये ऑफिस ऑफिस जाऊंगा और तुम मुंह लटका मेरे पीछे पीछे आओगी तो देखने वाले क्या बोलेंगे, बताओ ना। हमला दुनिया की परवाह नहीं है, बस आपके साथ जाना है। एक काम करो, आपके पास मोबाइल है? हाँ, मोबाइल तो है सर। तो ये मेरा कार्ड रखो, इसमें मेरा नंबर है, आधार कार्ड है, प्लस मकान नंबर है। मेरे पास रिंग करना, फिर बात करते रहेंगे। साहब, आप तो 2 दिन बर जात हन करके बोलत हो जी, हम तो आप ला 2 पल के लिए नहीं देखन, तो हमर जीव एकदम घबरा जाथे, हम कैसे रहिबो? अरे ये मधु, अरे भाई, मैं 2 दिन के लिए जा रहा हूँ, 2 साल के लिए थोड़ी ना जा रहा हूँ। अइसे लगथे साहब, एक एक पल, एक एक साल सरी गुजरही, तुम लौट के तो आ जाहू ना। Don't worry मधु, मैं पक्का वापस आऊंगा। मत जाओ ना साहब। अरे बाबा, नौकरी का सवाल है यार, नौकरी खतरे में पड़ जाएगा। मत जाओ ना जी। ओ जाने वाले। मेरे बाबा। लौट के आना। यार, मैं बोल रहा हूँ ना, मैं पक्का वापस आऊंगा। ओ जाने वाले। लौट के आना। कि वादा भूल न जाना। माधुरी, ए माधुरी, का होगे बेटी, का होगे बेटी, का होगे? यहाँ तो उल्टी करा टूरी हो। अरे उल्टी करा थे। ये बात है दादा। हाँ। तो डॉक्टर ला बुला के लाबे। जल्दी, हाँ, हाँ। जय राम साहब, जय राम साहब। नमस्कार, नमस्कार, नमस्कार रूप सिंह, क्या बात है? तोरे कर जात रहे साहब। देखिए रूप सिंह, हाँ। मैं किसी और के जा रहा हूँ। नहीं साहब, मोर लइका के तबीयत ज्यादा खराब, चलो हमर घर। हाँ। आपके यहाँ जाना है? हाँ साहब। रखो बैग को। चलो, चलो, चलो दादा, चलो, चलो, समय ज्यादा लगत है। जल्दी करो, जल्दी करो। हाँ, हाँ, ए दे बैठो साहब। रूप सिंह, हाँ। ये आपके मकाम है? हाँ साहब, ये अलवा जलवा हमर घर है। ठीक, ठीक, ठीक। हाँ। रूप सिंह, हाँ। दे न मोर बैग ला दे न गा। काला? मोर बैग ला दे ना जी। ये काला कथे गा? ये नहीं समझे का गा? अरे मोर झोरा ल दे ना मोर बाप। ओसने नहीं कहा, धर तोर झोरा ले रे। बड़ा मुश्किल है यार, समझे नहीं तइसे लगथे। हाँ। रूप सिंह, ओए। ये बताइए हाँ। कि पेशेंट कहाँ है भाई? कैसे? पेशेंट कहाँ है? अरे पसिया सब कोटरा में डार दी। अरे मरीज कहाँ है, मरीज? मरीज ला जेल में डार दी। अरे बीमारी वाला आदमी कौन है? अरे हमर घर टूरी हरे। बुला, मोला टाइम नहीं है। ए, माधुरी दाई। काय माधुरी दादा? डॉक्टर आगे, चलो, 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 हाँ, चल हाँ। बेटी ना, डॉक्टर आ तो इलाज कराबो, चला। साहब, वो दे आगे साहब, वो दे। हाँ, हाँ। वो दे आगे, वो दे, वो दे, वो दे आगे। मैं देख डरे हँव मोर बाप। अरे देख डरे हस, दू झन हवे, कतेल सूजी लगा दे, कतेल नहीं। ये तो ये धोखा खावे गा। मैं देख डरे हँव बाबा, ये लड़की चेक करना है। हाँ। हो सकथे ओहर ओकर मम्मी होही। अरे ओकर मामी न हो, ओकर दाई है। कोई बात नहीं, कोई बात नहीं। नमस्कार साहब। नमस्ते मैडम, नमस्ते। बैठ जा बेटा, बैठ, बैठ जा। बैठ, बैठ जा, बैठ, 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 बैठ। ई लइका हरे साहब, अचानक तबीयत खराब हो गे। ये के झन मोर लइका है साहब। हाँ, हाँ। कैसे प्राण बाँचही, कैसे नहीं? अच्छा, मोर आत्मा धकर धकर करे साहब। ले ना। अरे पढ़ा लिखा कैसे होही? ले ना। का होही? अरे सब ना सोचा तू साहब। कैसे ढंग के बाँचही? अरे लइका के प्राण है साहब। मोर आत्मा धकर धकर। दिमाग खराब करथे का? ये बुला रहे गा, अइसने चिल्लात रही, मैं चेक ला कदी करहूँ, बताओ भला। मन हा नी माने ना साहब। अरे मोर बाप, मन नी माने, थोड़ा शांति बना के रखना भाई। हाँ। मैं आगे हूँ, मैं जानकारी ले लेता हूँ। हाँ। हाँ, कैसे लगथे बेटा? आज सुबह से चक्कर चक्कर लगत साहब। अउ कैसे लगथे? वाह, उल्टी करे रहिथे। मैं तोला बोले हँव ना, हाँ। जब तक मैं चेक नहीं करहूँ, तब तक के आगे से ऊँ, ना पीछे से पूँ। ए भाई, हम कहीं नहीं कहा ना। चुपचाप रह यार, परेशान मत कर। हाँ। ये उल्टी कब से आत बेटा? आज सुबह से साहब। चक्कर कब से आथे? आज ही से। ला देखा, हाथ देखा। देखा दे बेटी हाथ। हाँ, नहीं कहा दादा, जल्दी भड़क। बुखार तो बहुत ज्यादा बेटा। हाँ साहब। सर्दी खांसी भी का? हाँ साहब, सर्दी हे। नाक चुए चल सर लगे पुलुल पुलुल करथे। अच्छा, अच्छा। ठीक, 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 देख लेता हूँ। मारे नारी कान पे। देख लो, देख लो, देख लो। काला धरे डोरी दावा साइलू। डॉक्टर के जांच करे सामान हे। अरे। चुपे चाप रह, चिल्लात हे बिन मतलब के वहाँ। एक काम कर दो बेटा, थोड़ा लंबा सांस लेना है ना, लंबा सांस लो। एक बार और, एक बार और, पीछे करो, पीछे करो, लंबा सांस लो। एक बार और, और लो थोड़ा, ऐसे करो। वहाँ दे पेट ले चपकत हे। ओ, कैसे होगे मनखे आवा? बने साहब लइका। अरे ठीक है यार रूपसिंह, हाँ? बहुत हड़बड़ हड़बड़ करत हस, बता। कैसे हड़बड़ हड़बड़ करबे नहीं साहब, लइका मोर कहीं मत हो। का है रूपसिंह बताओ? हाँ। ये स्थिति में उल्टी आना, चक्कर आना, हल्का फुल्का बुखार आना, हाँ। ये स्वाभाविक बात हरे। हाँ। एकरे लिए बिना मतलब से परेशान रथस गा। कैसे परेशान नहीं होबे साहब? रूपसिंह, हाँ। तुम्हारे यहाँ गरम पानी है? तात पानी? हाँ, हाँ, हाँ। हमार घर 12 महीना रथे। जल्दी, जल्दी, जल्दी। ए, माधुरी दाई। हाँ। तात पानी अउ गरम पानी दे। अच्छा, एक तो आए का? एक क्या? नहीं, दूसरे। हाँ, जल्दी, जल्दी ला। मरद ले डबकत ला दे दे हम। सिंह, ओए। घर में गरम पानी रखथो, मतलब काकरो तबीयत ठीक नहीं का गा? ओकर दाई के तबीयत 12 महीना खराब रथे। ओकर दाई के तबीयत हा 12 महीना खराब रथे। हाँ। रूप सिंह बाबा, हाँ। जब ओकर दाई के तबीयत 12 महीना खराब रथे, हाँ। तो अच्छा से डॉक्टर दिखाना चाहिए। अड़बड़ डॉक्टर देखान, मानबे नहीं करे साहब। आराम होबे नहीं करत हे। हाँ, हाँ। तो रूप सिंह, हाँ। तो रायपुर वगैरह ले जाओ ना भाई। रायपुर ले गे रहे, मर रहे हर्रा में, अच्छा, मानबे नहीं करे। ओ, वहाँ उसको मेकाहारा बोलते हैं, वहाँ भी ले गए क्या? हाँ, हाँ, ले गे रहे। वहाँ आराम नहीं हुआ इसका? हाँ। रूप सिंह, हाँ। ये लड़की की तबीयत कब से खराब हे गा? आजे जाने साहब, आजे। अच्छा, अच्छा, रूप सिंह, हाँ। ये लड़की ल महीना महीना में जांच कराथो त नहीं कराओ? ता बीमारी ला जानबे ता। यही तो मुश्किल है यार, ये स्थिति में बिल्कुल महीना महीना में जांच होना चाहिए। कुछ प्रॉब्लम आथे भी डॉक्टर ल बुलाथो तुमन हा। बीमारी नहीं जाना ना साहब। तब ओकर दाई नहीं बताइस गा? अरे नहीं बताय। बड़ा मुश्किल है। चलो, चलो, इंजेक्शन लगाना है। का? Injection, injection. ये काला कथे का? एकदम अड़हा है का जी? अरे सूजी, सूजी। सूजी ले, आओ, आओ, सूजी ले, धरो, धरो। अरे, ए, ए, ए। काय साहब? दिमाग खराब करथो। मैं कथों तुहर दोनों के तारी पटथे नहीं पटे? हमर तारी दिन मान नहीं पटे, रात के पटथे। त दिन मान कैसे नहीं पटे गा? अरे दिन मान जागा त झगड़ा होत, रात के सुत जाबे कहाँ झगड़ा होबे जी? मोला अइसे लगथे गा, इकर माई पीला हाफ पैंट हे तइसे लगथे, नोनी छपन हे तइसे लगथे। मैं का बताओं? तोला बदले के होय में नहीं, ये केस के बदला फूका बदल दे तोला। अरे केस के बदला फूका वाले हो। हाँ। का धरे रहूं इसने? ले साहब लगा भाई। दिमाग खराब। कोन मोला सूजी लगेगा? हाँ। मैं नहीं लगा। हाँ, हाँ, हाँ। ए, टूरी का भाग। दादा बड़ पिराथे गा। अरे, चुप रे। मारा खान बेटी। नहीं, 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 चुपचाप रह। चुप, मैं नहीं लगा। भीड़ लगा लगाबे साहब। अरे, ला, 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 रे, मोर लइका। ए दई वो, आए, दई, दई, ए दई वो, आए। ए दई वो, आए। ये दई वो, ये दई वो कथे। अब ये ददा खाना बेकार हो गया। तोला हरियर उसरथे। पिराई बेटी। अरे पिराई खाओ, पिराई बेटी करो। साहब, बने हे मोर लइका साहब। अरे ठीक है, ठीक से मालिश कर दो भाई, सूज जानी चाहिए। बने लगा देबो। अरे ठीक है यार, तुंहर हड़बड़ हड़बड़ में परेशान हो जाता हूँ। कैसे करबे साहब? इतना भी हड़बड़ी नहीं करना चाहिए रूप सिंह। मान हा नहीं माने ना साहब। रूप सिंह ठीक से सुनो। हाँ। ये लड़की में टेटनस इंजेक्शन लगा दे हूँ। हाँ। ये लड़की ला मैं टेटनस इंजेक्शन लगा दे हूँ। हाँ। ये आयरन की गोली पकड़ो। हाँ। रोज के एक एक गोली खिलाना है, लापरवाही नहीं करना, बता रहा हूँ। हाँ साहब। और ये आयरन की सिरप, हाँ। इनको भी पिलाना है। हाँ। आगे समझ? समझ गया। ठीक, ठीक। ये गोली ला रोज के एक एक गोली खवाना है। बिल्कुल राइट, बिल्कुल। अब ये ला एक एक शीशी पियाना है। ओ, पिया देबे। हाँ जी। ये मन मरही तो मरही, मोला मार डारही। हाँ। अरे ठीक से समझ बाप, टेबलेट मतलब गोली। हाँ। रोज के सुबह शाम एक एक रोज गोली खिलाना है। हाँ। और जो सिरप है ना, खाना खाने के बाद एक एक ढक्कन रोज के पिलाना है। हाँ। लापरवाही करने की बात नहीं है, टेंशन करने की बात नहीं है, बहुत जल्दी ठीक हो जाए, ठीक है? हाँ साहब। ठीक। साहब। जी। अड़बड़ा गोली दे दे हा, शीशी में दवा दे दे हा, मोर लइका में का बीमारी हमा गे साहब? अरे यार रूप सिंह, ते भी भला लगे हस, बिना मतलब से चिंता करत हस, जबकि तोला चिंता नहीं करना चाहिए। बढ़िया खुश रहना चाहिए, सगा सोदर बताना चाहिए, पड़ोसी मन ला बताना चाहिए, गाँव वाले ला बताना चाहिए, बिल्कुल कार्ड अगली ऑर्डर कर देना चाहिए तोला। मोर लइका बीमारी मरा तेल हरिया सुदे, सगा सोदर बताना चाहिए, कार्ड बताना चाहिए। धर तोर दवा बूटी ला, मोला अच्छा नहीं लगे सर। हाँ। अच्छा, ये बता रूपसिंह। हाँ। ये तोर बहू कहाँ ले आहे गा? कैसे? ये तोर बहू कहाँ ले आहे? ये हा कुकुर मांस खा के आहे। अरे बहू नोहे डॉक्टर, बेटी हे, बेटी। अरे यार, मैं तो कर बहू होही गा। अच्छा, कोई बात नहीं। हाँ। ये तोर बेटी हरे ना? हाँ। ये बता रूपसिंह। हाँ। ये तोर बेटी कहाँ ससुराल गे हे? दिमाग चाट के रख दिस डॉक्टर हा गा। अरे ओकर बिहाव नहीं होय साहब, शादी नहीं होय। बड़ा मुश्किल हे यार। मैं कहत रहेंव एकर बहू होही कहिके, डॉक्टर साहब बहू नोहे बेटी कथे, अउ बेटी जब शादी नहीं होय हे, अउ मैं जब जांच करे नहीं, मामला कुछ गड़बड़ जनाथे। बता देना जरूरी हे, काबर डॉक्टर ला कोई पेशेंट ला गुमराह म रखना चाहिए, बता ही देना चाहिए, लेकिन बताओं त बताओं कैसे गा? ये बबा जरूरत से ज्यादा अड़हा हे, लेकिन मोला बताए ल परही, स्पष्टीकरण करे ल परही। सुन डहला, ये तोर लड़की ना, हाँ। गर्भवती जी, गर्भवती। कैसे? ये तोर लड़की गर्भवती गा। अरे भागवती नाव नोहे जी, माधुरी नाव हे, माधुरी। बताओ गा, मैं कैसे टाइप के समझाऊं, सब कुछ समझ गे होहू, ये जरूरत से ज्यादा अड़हा कोई काम के नोहे। सुन डहला, ये तोर बेटी के ना, हाँ। नानमुन लोग लइका अवइया हे। वो टूरी के नानमुन। जाओ, जाओ। कैसे हो गया साहब? जाओ, जाओ, रुको, रुको, रुको। रुको, रुको, रुको। अरे, ए, ए। काय साहब? ते कोन अस रे? मैं एकर भतीजा हरों। हाँ। एला हार्ट अटैक कब से आथे रे? एला हफ्ता हफ्ता में आत रथे। कसम भगवान की, माई पीला पागल हे यार, बतात मैं। अउ ये पीलिया बीमारी कब से होय? ये आज से चालू होय हे। अरे नालायक, देख, दोनों आंख पीला हो गे, इतना खतरनाक बीमारी हे, मौत के सिवाय कोई दूसरा रास्ता नहीं रहे। कहीं डॉक्टर पास देखाथो नहीं? बैगा घर लेगे रहे। अरे अइया बैगा के चक्कर में डोकरा मर जाही, अच्छा से बड़े डॉक्टर दिखाना चाहिए। हाँ, देख, दोनों आंख पूरा पीला हो गे, हाँ, मुंह भी खुल गे अउ कपड़ा खोलो तो। खोलो अभी जल्दी, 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 जल्दी खोलो। ये तीसरा बीमारी है। अउ का बीमारी साहब? अरे इसको तो गैस के प्रॉब्लम है। हाँ। देखो ना, पेट कितना सूजन है, देखो। तीन तीन बीमारी घर में यार बैठार के रखे हो, शर्म आना चाहिए तुम लोग को। साहब। अरे इलाज कर, अरे! क्या हो गया साहब? सॉरी भाई। हाँ, हाँ, हाँ। हम इसको बचा नहीं पाएंगे। हाँ। इनका समय अंतिम आ चुका रे। अरे चुप कर। मर गे? मरत हे। दिमाग खराब। ए वो। हाँ साहब। ते ओकर बाई हस ना? मैं एकर पत्नी हूँ। वाह। बाई अउ पत्नी अलग। एक काम कर दो, हाँ, थोड़ा मालिश कर दो सीना को। हाँ। मैं अपने तरफ से इंजेक्शन लगा रहा हूँ। बचा ले साहब। एक बात ध्यान रखना रे, हाँ साहब। इनका 99% उम्मीद नहीं है। बचा ले हो। 1% बच जाए, माता रानी कृपा होगा तो बचेगा। बचा साहब। ये इंजेक्शन लगा रहा हूँ, हाँ। मालिश करो, हाँ। मालिश करो जल्दी। कैसे हो गया, कैसे बाबू? फूट फूट करत हे कथे काकी। जोड़ी वाला छोड़ के जात हस राजा। मत रो काकी। हमरे आधा बुढ़ापा के जोड़ी। कैसे करबे? हमरे आधा बुढ़ापा। अरे चुप कर। कसम भगवान की यार, इकर खा कोनो डॉक्टर हे, पुरतो नोहे। एमन मरही त मरही कोनो डॉक्टर। एक काम कर तो रे, पीछे कर, कपड़ा ढीला करो। हाँ। जल्दी करो। मोला कैसे छोड़त हस जोड़ी? चुप ना। ये टूरी मन के बोरोरे बोरोरे बतात हूँ मैं। चुप रहे ना। मैं एकर बिना रह नहीं सकों साहब। वो जाना था, नहीं रह सकता। पीछे करो इसे। ओ दादा, हड़बड़ाना नहीं, बता, सूजी टूट जाएगा। ऐसे रखे रहो, हैं? अरे यार, दिमाग खराब कर दिस। अरे ये का साहब? अरे दादाजी लेटरिन किया नहीं किया रे? सबेरे लेड़ी लेड़ी करे हे ना जी। अरे यार, इनका लेड़ी लेड़ी चक्कर में हम बीमार पड़ जाएंगे। ओ दादा, अरे ये उरुर पुरुर मत करो यार। अरे अभी तो सर्दी से साहब। अरे वो मुसरे वाले का बात है यार। देखो ना, खावत हे कोटरा, तुर, तुर, दिन भर। ये लोग के हालत काने दई? पकड़ो इसको। ये का बीमार पड़े हे? अरे बीमार पड़े का मतलब है? कौन आते? नीचे करो ऐसे। ओ दादा, हड़बड़ाना नहीं, बता रहा हूँ। ये तई वो बजरे छे डोकरा वा। ये ले, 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 मालिश कर, मालिश कर, मालिश। बाहर नहीं बांधे दई। अच्छा से मालिश कर दो, अच्छा से मालिश करो, इसको रखो, इसको। अच्छा से मालिश करो। ओ दादाजी, ए बाबा, ए रूपसिंह, जय। का तमाशागिरी बना के रखे यार। तुमन मरहू तो मरहू, तुम तो मोला मार डारहू। का तमाशा हे तुम्हार? का करबे साहब? अइसन मौका मोला नहीं लग रही डॉक्टर साहब। आज मोर एक झन बेटी हे, बेटी नोहे मोर बेटा, आज कलेजा टुकड़ा समझव डॉक्टर साहब। इतना पढ़ा लिखा, इज्जत ला बढ़िया बना के रखही, दुनिया में मोर नाम रोशन करही के डॉक्टर साहब। आज दुनिया में मोर इज्जत ला मार दे डॉक्टर साहब। संभालो रूपसिंह। मैं समझत हंव रूपसिंग तोर परेशानी ला। हाँ। अइसने परेशान होत रहिबे, बार बार तोला हार्ट अटैक आही, त नुकसान तो तुहिच ला होही। हाँ। ए समय में बिल्कुल हिम्मत करना हे अउ हिम्मत करके लड़की ल महीना महीना में जांच कराना हे। अउ सही मोर दाई ददा हो, जब अपन घर गुड़िया अउ गुड्डू जब पैदा होथे नहीं, माँ बाप मन कितना लाड प्यार से पालन करथन, पालन का पोषण करथन। अउ जहाँ 16-17 साल के हो जथे, 1 मिनट लगथे मोर दाई ददा हो, माँ बाप के इज्जत खराब करे बर। अरे तो ओकर पिताजी हरे, एला कइसे लागत हे तिही जानही। लेकिन निवेदन करथंव, आप संस्कार देते रहिएगा और इस प्रकार से अप्रिय घटना आपके परिवार में ना आए। मैं समझत हंव रूपसिंग तोर परेशानी ला। हाँ। लेकिन ये समय में ना, ये गांव में आंगनबाड़ी हे, मितानिन मन से संपर्क करबे, काबर? हाँ। शासन द्वारा गर्भवती महिला मन के लिए सारी देख रेख के जिम्मेदारी ओमन ला ठहराए गे। हाँ साहब। एक ठो बात अउ ध्यान रखबे। हाँ। डिलीवरी समझथस नहीं, डिलीवरी? आय? अरे जचकी का। हाँ, ओला जानथंव। जचकी के समय ते सरकारी हॉस्पिटल में ले जाके जचकी करवाबे, हाँ। ताकि जच्चा बच्चा दोनों ठीक रही। हाँ, हाँ। और शासन द्वारा तोर कुछ पैसा भी मिलही। जरूर साहब, जरूर, हाँ। ते कहत रहे रूपसिंग बाबा। हाँ। का बताबे डॉक्टर साहब, एकर तबियत खराब हवे त हवे, हाँ। लेकिन ओकर दाई के तबियत ह 12 महीना खराब रथे ओकर दाई के तबियत ह। ओकर दाई घर में हे का? हवे, हवे। त आ गे हंव त ओकर दाई ल सूजी लगा देंव। ओकर दाई ला? ते मत लगा डॉक्टर साहब, ओला मैं हा लगाहूं। अरे, त मोर फीस ला दे ना यार। देहूं ना साहब, काबर नहीं देहूं, देहूं। देख बाबा, ये लड़की डिलीवरी निपटे के बाद ना, हाँ। ईमानदारी से मोर फीस ला दे दे भाई। जरूर साहब। कोई परेशानी होही, फोन कर दे, मैं आ जाहूं। हाँ। जय राम जी की बाबा जी। जय राम, जय राम, जय राम, जय राम। जा, इही बात ला कहे रिहिस भांचा हा। ममा, तुम कहाँ महाभारत सुने ल जाहू? ओ महाभारत तुंहर घर में की, इच महाभारत हरे। बार बार समझा हमर घबाई ला, मत भेजो, मत भेज। का कि ते अड़हा, पढ़े लिखे नहीं, ऐसे नहीं जानत। बात ला मोर चलन नहीं दिस। बेटी ल इतना पढ़ा, बेटी नो हो मोर बेटा हे। आज कलेजा के टुकड़ा समझे, बार बार इज्जत ला माटी फोर दिस। अइसा लइका ला जिंदा नहीं राखों। अभी टंगिया में गोदा गोदा काट फेंक। जान दे मोला, हाँ। जान दे। अरे, डॉक्टर चल दिस का माधुरी दादा? हाँ, चल तो दिस। वो हो ना, बड़ा मेरा घर में डॉक्टर आय रिहिसे। हाँ। महूं ल बने नहीं लागे वो, हैं? मैं बेकार सूजी लगा रही था दई। सूजी लगाबे? हाँ। सूजी ते मत लगा, मैं हर तो सूजा लगाहूं। तोला शरम नहीं लगे? जब भी गोठा में बुढ़त काल में टचरही, झगरही। का झगरही बात हे? घर में गोरसी हवे? गोरसी? हाँ। हमर घर तो गोरसी हवे या। अउ छेना हवे? पठवा में छेना हवे दई। अउ कटोरी में तेल ले ला। काबर हो? टूरी के लइका ही तेकर पेट ला सेकबे, अउ तोर पीठ ला मैं हर सेकहूं। अरे दुश्मन, कथे बाप के सिखो बेटा, महतारी के सिखो बेटी, बेटी ल ते बिगाड़े तोरे नाम से बेटी। नहीं, माधुरी दादा, ते मोला मत मार माधुरी दादा। हाँ। ये मोर का गलती हे वो? माँ बाप औलाद ला जनम ला देथे, करम ला कोनो ह नहीं देवे माधुरी दादा। हाँ। मैं का जाना आता का गलती करके रास्ता में अटक जाई कहीं। अरे चुप! दोनों महतारी बेटी घर से निकल जाओ। घर में रहो, टंगिया में गोदा गोदा काट फेंक। निकल जाओ मोर घर से, हाँ। वाह माधुरी, आज बेटी होय तो तोर जैसे होना माधुरी। मोर ममता में से का कमी रह गे? घूमे बर जाओ बर के तोला मैं घूमे बर भेजों बेटी। अच्छा से तोला मैं कपड़ा लत्ता पहिराय, करो ना मैं खा के बेटा तोला खवाया, छोटे में बड़े करे। ईदी देखे बा? आज तो दादा मोला मारत हे, अरे नहीं बोलत हे। दादा, तें दाई ला मत मार। मार परत हे मोला, अब बैठ के रोवत हे तो रोस। अरे, आज अगर मोला पता रहितिस, एक बार बेटी बड़ा होए के बाद में, ये समाज के सामने मोला चले काबिल नहीं। अब ये दुनिया मोला मुंह दिखाए के लायक नहीं रखी। भगवान कसम, वो दिन तोला जनम ले धरती में। अरे पेट में पाप के निशान लगे, कैसे घर के बोझ हे, तो वो घर में चले जा। बोलो, कोई जरूरत नहीं, मोर घर में तोला नहीं। दाई, ये हालत में मोर घर से बाहर निकालत हे दाई। ये घर ला छोड़ के जाहूं तो कहाँ जाहूं दाई? आखिर तोर सिवा कोन हे वो? जाहूं तो कहाँ जाहूं दाई? आज तोर महतारी के मया याद नहीं आइस माधुरी। नहीं दाई। तब घर में चले जा, जे घर के बोझा। नहीं दाई, वैसे मत कर दाई, मैं तो हाथ जोड़ता। चाहत हंव दाई, मोर बाहर मत कर दाई। दाई, दाई। तो दीवाना तोरी दीवानी, तोरी बर तरसे रे। एक झलक तोला देखे बर मोरी नैना तरसे। एक झलक तोर पाए बर मोरी नैना तरसे। ये जीवन कैसे गुजारूं, ये जीवन वापस ले, ओ जीवन देवा। ये मोर से का गलती होगे, कतका बड़े भूल होगे मोर से। अब मैं काकर अंगना में जाहूं, काकर दुआरी में जाहूं? कोन मोर इज्जत बचाही, कोन ही मोर लइका परवरिश करही? ते त अच्छा मया के जाल में फंसा के चले गे साहब, लेकिन एक बार, एक बार भी सोचे तोर माधुरी का हालत होही। ते नहीं सोचे साहब, शहर के शहरी बाबू मन धोखेदार होथे कथे, सही बात हे। अब मैं काकर घर में जाहूं, काकर दुआरी जाहूं, कोन मोला अपनाही? अब ये लइका ला कोन परवस? नहीं, अब तो मोर पास केवल एक ही रास्ता हे, वो चेतन। चेतन मोर संग बिहाव करहूं कहिके मोर हाथ मांगे बर आइस हे, ओकर घर में जाहूं, मोर इज्जत भी बांच जाही, अउ ये मोर आने वाला लइका के परवरिश भी हो जाही। काबर कि वो चेतन लेड़गा पगला हे, अउ वइसन लेड़गा पगला ल मया के जाल में फंसात ले टेम नहीं लगे। लेकिन साहब, ते बोल के गे रहे साहब, मैं 2 दिन बर जात हंव माधुरी कहिके, 5 माह बीते बर चली साहब, ते लौट के नहीं आए। अच्छा बड़ा धोखा दे के चले गे साहब। काबर मोला मारे नैना बान, ये दीवाना छुटा दे परान।